आज हम लोग का समाज में सरना धर्म मानने वाले और सरना में जा रहे हैं, उनका जीवन और उनका पारिवारिक जिंदगी किस प्रकार का बदल रहा है, परिवर्तन हो रहा है। तो हमनी कर जो धर्म सरना धर्म हेके और इस सरना धर्म में बहुत ताकत है, बहुत अच्छाई है, बहुत ही बढ़िया है। और वो बढ़िया अखन दिसे लागल हो और जे सरना में जात है से मने अपन ही मुँह से बतावें और कहबे समाज के कि किस प्रकार से परिवर्तन होवत है। तो मैं अपना परिचय देते हुए बताओ भैया। हम तिगरा बुझरानी से, हमर नाम के सुनीता उराँव। पहले कोई चीज नहीं होवत रहे, पूरा पूर्ति खाए पियल भी नहीं होवत रहे। फिर ओकर बाद में हमिन अपन डहर के देखली, समाज धर्म पूजा पाठ के देखली, उ दिखालक। ले फिर उसने बुद्धि खोललक कि जो नशा पान नहीं होना चाहिए घर में, धर्मेस चाला माय बतालक हमके, तो उ चीज हमिन के छूट गेलक। त हमके लगलक अगर हमिन बनाब तो अगला भी सिखबै, तो बनाए के पियाई नहीं चाहिए, नहीं पियाए के चाहिए। आ छोड़ दिली सुन करके, आ एगो गाय लेली हम, बिजनेस, एक बिजनेस होए कहिके। उ बिजनेस हम करे लगली, तले एगो गाय ले रही 3000 में, ओकर बाद में एगो से होलक, करते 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 2-3 साल में सात आठ गो हो गेलक। देख ले। सात आठ गो हो गेलक। ये है दोस्तों, धर्म काम करने से क्या फायदे होते हैं, क्या लाभ होता है। समाज के लोगों को कितना भी बोलेंगे कि मतलब आप शराब मत पियो, मत बनाओ, लेकिन छोड़ने वाला नहीं है। धर्म में आएंगे, सरना में आएंगे तो ऑटोमेटिक चेंज होगा। हाँ, मैं ये बताऊँ। तले फिर से उ हो गेलक तो दारू हांड़ी कर जगह में हमिन अगर गाय पाइल ही तो गाय का हमिन दूध पियब, शरीर अच्छा रही, स्वस्थ रही, छउवा मन कर बुद्धि बढ़ी, चाहे मजबूत होब हमिन। ई सोच के बिजनेस बना ली, गाय वाय पाले लगली। गाय पालते हुए सब काम करते हुए बिहान के भी हमिन कर समाज धर्म होवेला, बिफे कर दिन में लक्ष्मी दिन होवेला, उ दिन नहाए धोआए के घर दुआर लीप बारि के गोबर अंगना करके दूध दुह के उके नहवा धोआए के हम फिर सरना अपन धर्म करेले हमिन फिर चल जाइले हुआं। तो देख लो दोस्तों, कैसा अच्छा आ रहा है। सरना स्थान में प्रत्येक बृहस्पतिवार को भी जाते हैं और दारू बनाने की जगह पर वो अपना बिजनेस, सुंदर सा बिजनेस गाय पाल रखी है। एक से कई गाय हुए और उनका परिवार बेहतरीन तरीका से चल रहा है अच्छे काम के लिए। दारू बनाने से या पिलाने से, तुम्हारे दारू बनाने से और पिलाने से बहुत सारे नुकसान है। और अगर बना रहे हैं तो बनाने के बाद में जो पी के एक्सीडेंट हो रहा है, उनका भी दोष आपको लगेगा। लगेगा, हाँ। इसीलिए दारू पिलाना और बनाना दोनों ही अच्छा नहीं है। हाँ, मैं और बताऊँ। फिर से उ होइ गेलक, तले हमर बूढ़ा रहे, तो हमर बूढ़ा कहलक कि तोर ले गाय हम खरीद देवत ही, उके तोय देखबे, हम अपने हम दुकान बिजनेस हम करत ही, छउवा पुता लिखाए पढ़ाए ले, आगे बढ़े ले, ओकरे से कुछ कुछ करब, आगे बढ़ब। ऐसन तो ये देखिए, हम लोग का समाज में आज जरूरी है ये सब छोड़ के छोटे छोटे धंधा करते हैं, छोटे छोटे बिजनेस करते हैं, छोटे छोटे काम करते हैं, थोड़ा पूंजी में बहुत फायदा है, बहुत लाभ है। तो ये घर में एक अच्छा बिजनेस माइंड डेवलप हो रहा है। अन्य समाज के लोग देखते हैं कि छोटे छोटे नहीं, कोई ना कोई धंधा करके बहुत अच्छा से जीवन व्यतीत कर रहे हैं। हाँ भैया, ठीक है, बोलिए आप। फिर से तले उ होइ गेलक, तले हमिन सोचिला कि हमिन ऐसन करत ही, ऐसने अगला भाई बहिन करबे तो बहुत सुंदर की बात है, खुशी होई गाँव घर में। अगर गाँव घर में भाई बहिन माँ बाप सोचबे समझबे तो दारू हांड़ी कर नहीं बनाबे और इसने बिजनेस करबे तो बहुत सुंदर की बात हो, गाँव घर प्रकार रखी। देखिए, और बहुत सुंदर रही। देखिए, कितना अच्छा, कितना अच्छा। बाल बुतरू नहीं सिखबे, नहीं देखबे, बहुत सुंदर रहबे एकदम, पढ़ाई लिखाई आगे बढ़बे, तब हमिन आगे बढ़ब, समाज बढ़ी, धर्म बढ़ी, हमिन पूजा पाठ में बढ़ब, माँ बाप के एकदम बढ़िया लगी कि हाँ, माँ बाप बढ़िया हमिन के ऐसन धर्म समाज कर के दुकान दौरी गाय बकरी पाइल के पोस के हमिन के पढ़ालक लिखालक माँ बाप। आज नौबत नहीं आलक दारू हांड़ी के ऐसन लेके बहुत सुंदर की बात है। यही बात हम बार बार बोलते हैं कि माहौल तैयार कीजिए। यही अगर हम लोग का आदिवासी में सभी घर में हो जाएगा कि हम दारू न पिएंगे, ना पिलाएंगे, ना बनाएंगे और बिजनेस की ओर जाएंगे, धंधा करेंगे, खेती बाड़ी भी करेंगे, लेकिन कुछ न कुछ अतिरिक्त इनकम चाहिए। एक ही चीज़ में जैसे अब हम खेती बाड़ी कर रहे हैं, तो हम लोग का क्या है, अगर वो खराब हो गया, नुकसान हो गया, तो हम लोग क्या करेंगे, हमारा धन दौलत आना बंद हो जाता है। तो ठीक है, मैं आपसे हम पूछना चाहेंगे, आप अपना परिचय देते हुए बताइए। जय धर्म। हमार नाम हेके मंजूरा और हमार गाँव हेके तिगरा बुची डाँड़ी, पोस्ट गुड़ू, थाना रातू, जिला राँची, झारखंड। और हमिन आइज सरना समाज के लिए बहुत सोचत रहियै, बहुत तरसत रहियै कि दूसरा कर धर्म देख के दूसरा पूजा पाठ करत रहथिन, सेके देख के कि हमियो ओमन तरी करबै जे कि हमिन के अच्छा लगतै। एखन, मतलब, तोय जे सरना धर्म जात ही, तो तोर में का परिवर्तन आवत, बदलत का है? जैसे कि हमिन सरना जात ही, जे कि हमर जितना दुख और तकलीफ रहे, सरना जैसे जैसे जाते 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 हमिन का जितना हमर शरीर में दुख जितना रहे, उ सब चीज धोआए गेलक। और जैसे जैसे सोचत रही कि घर में हमिन अच्छा से रहबै। शरीर में भी एक अच्छाई आने लगता है, शरीर में पवित्रता आने लगता है। तो सरना जाने से बहुत सारे लाभ है, बहुत सारे फायदा है। और अभी आप घर में पैसा वैसा आने के लिए क्या, मतलब, कर रहे हैं कुछ? अभी घर में पैसा वैसा, मतलब, आवे ले खेती बाड़ी करत ही, प्लस धर्मेस कर दुआ तले, जे कि हमिन के शिक्षा देलक, तो उकर दुआ से हमिन जे कि करत ही, तो हमिन कर एक दू पैसा भी आवत है। तो सरना में जाए वाला बहुत, मतलब, घर में, परिवार में तो शराब वगैरह, मतलब, दारू मने नहीं बनाए ना, तो तोर घर में कुछ इस टाइप का? हमिन कर घर में हमर साइस, हमर, मतलब, आजा, हमर आजा जे रहो, सेके हमर साइस बोलत रहो कि पियत रहो, नकिल कभी कभी पियत रहो। ऐसा नहीं भी कि हमिन कर घरे कभी जे कि हमर साइस के ससुर रहो से कि, मतलब, नहीं पियत रहो, पियत रहो मगर उतना नहीं पियत रहो। तले उ जे कि दुनिया से, मतलब, धरती से अंतिम विदाई ओकर होय गेलो, ओकर बाद में साइस ससुर बचलथुन। दुख तकलीफ झेलते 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 ई मने धरती में एखन हथुन। और दारू हाड़ी नशा पानी अभी हमिन के घर में कुछ नहीं चलोला। तो देखिए, एक चीज़ होता है कि इसका परिवार में पहले से ही अच्छाई था इनके सास ससुर में, और ये लोग सरना में जा रहे हैं तो और भी अच्छा हुआ। तो ये एक शुभ संदेश है। ये अच्छे अच्छे चीज़ को हम लोग बताते नहीं हैं और अच्छे चीज़ को आज हमको बताना है और दिखाना है। और कुछ बोलना चाहेंगे? हाँ, और हम बहुत समझाते हैं बच्चा लोग का कि अच्छा से पढ़ाई लिखाई करो, कि अच्छा से पढ़ाई लिखाई करबे, ताकि हमिन कर माँ बाप जो जन्म करम दे हैं, उ माँ बाप के खुशी होवी कि हमिन अच्छा से पढ़ लिख के अच्छा कोई चीज़ बनब, हमिन कर कोई चीज़ भी काम धंधा करब, चाहे नौकरी चाकरी होय गेलक, चाहे कोई बिजनेस होय गेलक, तो माँ बाप के अच्छा लगी। अच्छा लगी। फिर से हमिन, हमर सोच है कि हम सबके समझाते रहिला कि नशा पानी ना करा बाबू, ई दुनिया अभी तो छोटा समय है, बड़ा समय जिंदगी हमिन कैसे बिताब? से बाबू मने तुहिन इसन काम ना करा, बिल्कुल नशा पानी बटे ध्यान नहीं देवा, उ शैतान के रास्ता में ना जावा, पीले खा ले सिर्फ अथी दिखैला, सम दिखैला, गाढ़ा ढीपा कभी नहीं दिखैला, है नी? ऐसन होवैला। मतलब, हम कहिला, बेहोशी हालत में रहे ना, नहीं? हाँ, ई सब हो जाएला। बेहोशी हालत में रहे ना, ठीक है ना? हाँ। अब ओमन के कुछ पता नहीं चला कि अच्छाई है, का बुराई है, ठीक ना? अपना खात है, पियत है और बेहोश होके समाज के या अपना घर परिवार के का ठीक करबो? हाँ, का ठीक करबे, हाँ। फिर से फिर बोलबे माँ बाप के पीबे खाबर बोलबे कि अब शादी ब्याह कर दिन आवी तो कहबे कि नहीं माँ, नखो तोर जगह तो हम खेत बेचबो, तो वैसा नहीं होना चाहिए। हम समझाइला बार बार कि 2 पैसा 1 पैसा कमावा बाबू और लाइफ बनावा, तुहनियो बना। आज जिंदगी बहुत अथी हो। तो हम ये चाहबो मइया कि आगे तोर माध्यम से कि दारू हाड़ी बनाए के छोड़ के अभी गाय या मतलब गरू छगरी ये सब बढ़िया बढ़िया कुछ कुछ कर सके ना दारू बनाए के जगह पर। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। का दारू मने जो बनाए ना सेकर में घर परिवार में भी दोषी तो होवेला। दोषी होवेला। हाँ, ओकर जो वातावरण होवेला वो भी अच्छा नहीं होवेला। या पिए वाला कल तो नुकसान है ही है। ठीक है ना? तो हम एखन अथी गाँव में जा रही है, ये चित्रकोटा छोटका टोली में। बंद कर। चलो, फिर हमर घर परिवार कर लिए, हमर छउवा मने है छोटे छोटे, उमले नहीं खेलबे कहे, उमले छगरी ले ही। अरे बाप रे। स्कूल से आए के उमने 1 घंटा, 2 घंटा छगरी चराना उकर लिए ऊ अलग का बिजनेस होय गेलो। अइसन तराकी करना चाहिए, धर्म समाज करते हुए तराकी होना चाहिए। और सबकर लिए होना चाहिए, हमर लिए भर नहीं। जितना हमिन ही उतना पर परिवार में हम बहुत बोलते रहिला कि नहीं, अइसन करा बाबू, अइसन करा मइया, ताकि हमिन कर दिनों दिन आगे बढ़ब। अगर हमिन दारू हाड़ी पीते रहब तो गड़हम जाब, उच्चा नहीं हो, उबार नहीं हो, उ गिरे खेके, उ गलत चीज हेके। सही बात है। से ले हम बहुत आज अच्छा करना चाहिए। इनका पति देव है, पति जी है, वो भी मतलब बिजनेस कर रहे हैं। और ये खुद छः सात गाय हैं इनका, और बच्चों के लिए भी बकरी हम पाल दिए हैं। ताकि वो बचपन से फिर मुर्गी भी पाल दिए हैं हम, कि ताकि हमार ऊ चीज बिजनेस बढ़ते रहे। इनकम का देखिए कितना स्रोत है। खेती बाड़ी भी है। हाँ, खेती बाड़ी भी। देखिए कितना स्रोत है, देखिए। हम सब में खटते हैं, पर अपन धर्म समाज करके ही खटते हैं। सरना को कभी नहीं छोड़ती है। नहीं छोड़ते हैं। मतलब इनके पास में बकरी है, वहाँ से इनकम हो रहा है, मुर्गी है, वहाँ से इनकम हो रहा है, खेती बाड़ी वहाँ से हो रहा है, उसके बाद में बिजनेस है पतिदेव का, वहाँ से हो रहा है। मतलब चार या पाँच तरह का इनके पास में पैसा और धन आने का स्रोत है। पर धर्मेस का दुआ के चलते और धर्म करते हुए मिले हमिन के सब दुए गो आदमी इतना काम के करेला, कैसे करेला? उ धर्मेस कर देन हेके, चाला माँ कर देन हेके, धरती माँ कर देन हेके। जैसे बहुत बहुत धन्यवाद लगे। जैसे हम देखते हैं कि हमारे सरना पूजा करने वाले जो आप लोग हैं, ठीक है ना, आप लोग में मतलब ताकत बहुत रहता है, देखने में कमजोर रहते हैं, लेकिन दिखने में पतला दुबले रहते हैं, लेकिन मतलब ताकत बहुत रहता है, मतलब आप लोग का फुर्ती भी बहुत रहता है। और सही में सरना पूजा करने वाला कभी मतलब थका नहीं, नहीं। नहीं थकले। और हम चाहिए, और हम चाहिला कि गांव घर में भी अगला भी अइसन करे, हमरे जैसन और आगे बढ़े, एकदम बढ़े आगे। तो हम चाहिला और छउवा मन के बोलाइला, कहिला, समझाइला सबके, गांव घर में कहिला कि हम करा, पर हमके विरोध करन, पर विरोध हम नहीं मानिला, नहीं, बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। हाँ। महान सोच है भाई, सिखा, सही बताते हो, सब सिखा। शिक्षा देना चाहिए। होरमा कुँड़ुख़र सिखरा, होरमा आदिवासी सिखरा, पैसा ओन्टा नू मा निर्भर रआ। कई तरह की परना की मा बअना चाहिए कि स्रोत कमा। अरे ओन बोतल अरखी बीसो, होले एंग्है एड़पा पल्ली चर्रो, अन्ने मा सोचना चाहिए कुँड़ुख़रिन। कुँड़ुख़र गे मा सोचना चाहिए, ओन बोतल अरखी। बिजनेस मंजा केरा। हाँ, अरखी दिम बिजनेस मंजा केरा और लेकिन आ बिजनेस तो बहुत नुकसान रई। हाँ, नुकसान। अपन नुकसान रई, बाकी ख़द्द ख़र्रर सिखरोर कालोर, होले बेगड़ोर कालोर, त जिया एंग्है एकासे लग्गी कि एन जनम करम चिचका एंग्है ख़द्द बेगड़रा केरा। एंगा ख़द्द तो एकासे सुधरो। एम चाहतन कि जनम करम चिचका रअदन तो अच्छा रहना चाहिए। ओना लगदर मला, ओना लगनर अक्कुन अरखी, तो खेना गुट्ठी दिम ओनोर। खेना गुट्ठी दिम ओनोर और माड़ो गड्डी गुसन आ बीरी ओन्दाय नीन ननी राजकी अमदौला। तो ले ओना लेक्की नीन चीखा लक्कम। चीख, चीखनुम, चीखनुम चिओर अम्मे और का उनी का आदु। मतलब अरखी गही जो बिजनेस रई बहुत नुकसान ननी, नम्है आलर दिम इन्ना ओना ओना बर्बाद मना लक्कनर। नीन और एंग्है एड़पन तर दिम एंग्है आलस ओना लक्कनर, नम्है लड़कर ओना लक्कनर, नामिम बर्बाद मना लक्कनर। से ले कुँड़ुख़र गही सिखरना जरूरी हिको। बअनर आलरिन कुँड़ुख़रिन बअनर की हनी, ई मदगी गही मन्ने मा हनी खायो और मा मुंजरो, जब तक ले पतड़ा मा मुंजरो मदगी गही मन्ने, तब तक अरखी कमोन दिम बअनर। तो अरखी कमना गही अदी गही हनी मतलब विशेष कत्थन अख़ोय ता मला। तो एन बआ चाहन कि एरा, निंग्है कमना रई, जे नन्ना रई से नना। निंग्है परिवार नीन अख़ोय। निंग्है ख़द्दर नीन अख़ोय। लेकिन अगर ख़द्दर गे और निंग्है जो परिवार ठीक नन्ना रई, तो इय्यन ती उरखा। अगर इय्यन ती मल उरखोय और ईद ओन्टा किच्चड़ हेको, दलदल हेको। हाँ, इय्या फंस सरकार होय और इकला हूँ निंग्है डेवलप मनो। निंग्है ओन्ना मोख़ना गे गा व्यवस्था मनो कालो, लेकिन निंग्है जो ओन्टा दिमाग नू, मत नू जो विचार मनी मला, अद बहुत गंदा मनी। गंदा मनी करी। गंदा मनी। और फिर से अथी माँ बाप सब खेत बारी में हमिन जबकि खटियल खेत बारी में जब बेचे चल जाए ना, माँ बाप चाहे दादा भाई, ऊ मन का करेन, बेच खोच मन पैसा कौड़ी होवे ला होले का करेन ना, बाजार में जाके एकले, एकले बंडा भुंजवाबय, दारू हाड़ी लानबय और खाबय पीबय। नहीं सोचबय कि मने घर में परिवार में करबय, ऊ नहीं सोचे, नहीं, बिल्कुल नहीं सोचे ना। हम लोग के समाज के आदमी, हमनी के समाज के आदमी मने, मतलब हियाँ से लेगला थकाने थुकाने बंडा बुंडा भुंजवाए ना। चलो ठीक है, अपन पैसा से बंडा बुंडा खा लेला, लेकिन आजकल मतलब फ्री कर भी ताकले रहे। फ्री भी ताकले रहन, हाँ। कि कहाँ से मिली? तो ई चीज नुकसान बहुत होवेला घर कर, से ले समझे चाहिए, सोचे चाहिए कि हम धीरे धीरे ई चीज के छोड़ब, शैतान के छोड़ब। शैतान के जब राखब ने, तो फिर गंदा हो जाए, सब गंदा हो जाए। एक घर में अच्छा है ना, तो ऊ भी गंदा हो जाए। से ले गंदा नहीं करना है घर दुरा में। मतलब हम गार्जियन सही रहब, तो दुनियादारी सब सही रही, हमर छउवा सही रही, हमर बाल बुतरू सही, हमर परिवार सही रही। और केखो हम बताब, अगर सही रहब तब बताब, और सही नहीं रहब तो बता नहीं पारब हम। गार्जियन अपना अपना जिम्मेवारी के समझा, ठीक है ना? हाँ, समझा के जरूरी चाहिए, हाँ। अपना गार्जियन ठीक हला, सब ठीक हो जाता। अब तोहें बिगड़ल रहबे तो का करते? अब इंजने गड़बड़ रहते तो डब्बा कने खींचतो। डब्बा का करते, हाँ। से ले भाई बहिन मन के मतलब ध्यान देवे क हो कि हमिन के राय दुनिया कैसे चलत हो, कि हमिन के कैसे चलाना हो, जिंदगी हमिन के कैसे बिताना हो। हमिन कर तो जिंदगी आज हमिन कर बीत गेलो, मगर हमिन कर छोटा छोटा जे छउवा पुता हैं, उ मन के कैसे हमिन उ मन के पढ़ाबई लिखाबई, कैसे हमिन उके आगे बढ़ाबई। और दूसरा आदमी मन के देखात है कि नौकरी कोई करत है पुलिस में, कोई करत है फौजी में, कोई करत है ई, मतलब बहुत जगह जगह ऑफिस तोफिस में भी करत है ना, कि हमिन कर आदमी मन नहीं, अरे हम लोग को का है, पढ़ लिख लिए इतना बहुत सा, नाम गाँव जान गए तो बहुत है, कहे ना आजकल कर। माय बाप सिखाला है हमिन के, बहुत बुद्धि देला है, 10 क्लास पढ़ लेली तो बहुत हमिन के महान कर देला है, कहे ना। नकिल आइज पढ़े कर भी एक अथी रहेला, मतलब भावना रहेला, पढ़ली लिखली तो ओकर में हमिन के का करे के है? का करना? आज पढ़े के लिखे के, पढ़ मतलब पढ़ा लिख के लिखल तो ज्यादा पियत है दारू मने। हाँ, पढ़ लिख के आईए बीए कर के पूरा दारू हाड़ी, इंग्लिश, इंग्लिश मने पिए शुरू करत है। पूरा दारू हाड़ी में पूरा नशा। सुअर जे गाढ़ा में ओंढेला और छउवा पुता ओकर छोटे छोटे रहे ना, 12 गो, 12 गो छउवा मन रहे ना नी उकर, तो एगो के खा जाएला। तैसन मने एका एका कइर के अगर दारू हाड़ी उकर घर कर पियत है ने, जेकर घर कर, से मने एका कइर कइर के अपन छउवे पुता के मने गिराते जाबे, फिर कभी बांडा मने भुंजवाए, भुंजवाए, हमने आदमी के तो एकदम उल्टा सीधा काम करवाए देबे। काम करवाए देवत, हाँ। करवाए ना कि नहीं करवाए ना? करवाए ना। से ले हम कहे चाहिए ना बांडा का लालची में आदमी कोनो करवाए देबे ना, हमने के आदमी नहीं। से ले हम लालची होई गेलै। से हम कहे चाहिए कि दीदी बहिन मन के चाहे माँ बाप बन के मतलब सुधरे ले, सुधराए ले अपन घर परिवार में कम से कम कोई चीज एगो करब तब तो सुधरी। से हम चाहिए कि बिफे कर दिन में नहाए धोआए के अच्छा, ठीक है, वो चीज तो हमने बहुत अच्छा ही चीज बचा कर लिए, समाज कर बहुत अच्छा संदेश जाता है। लेकिन वो माय करवा उधर तो घुमा दो। और देखिए, ये जो अपना समाज का बुजुर्ग है, तो बड़ा करके इसको दिखाओ, ठीक है ना, बुजुर्ग है। अभी माय बनकर प्रति भी तो बहुत अच्छा प्रशंसा करत रहे। तो माय, जैसे बुजुर्ग हमनी करत, बूढ़ा बुढ़िया, तो सेवन के कैसे हमनी के सेवा सुवा करना चाहिए, खासकर तो उन्हें सरना धर्म कर अगुवाई करत है, ठीक है नहीं? और अगुवाई करने के नाते थोड़ा कुछ बतावा कि ऐसन बूढ़ा बूढ़ी की कैसे सेवा करना चाहिए? इसन सेवा करना चाहिए अच्छा से कि ताकि ई मने हमिन कर अब ढेर कमा दले, ढेर ई मने कर दले, तो ई अभी सेवा करना चाहिए। माय के देखात हो कि इतना साल से कि मतलब ई गाँव में इकर मतलब जोड़ा पारी कोई भी नहीं है ना, कि लिखे हमिन अच्छा से मतलब पोषण पालन करत ही, अच्छा से खान पियन करत हो, दारू हाड़ी नशा भी नहीं करत हो। यही, से चलते इके यही है सरना, में अभी असली सरना धर्म माने वाला कर विचार इसने होएला। हाँ। अपन सास और ससुर के भी अपना माय बाप से भी बढ़कर माने ना, हाँ। और उनके सेवा पूजा करना और बहुत अच्छा से देखे रहा के देखा लिए, ठीक है ना? तो सही में ऐसने सरना धर्म माने वाला का होना चाहिए। होना चाहिए, हाँ। ऐसने होना चाहिए, पूरा घर में, परिवार में, सास ससुर के इज्जत करना चाहिए, शराब वगैरह नहीं पीना चाहिए, ना बनाना चाहिए, सबकर प्रति बढ़िया बढ़िया सोचना चाहिए, ठीक है ना? हाँ। और मतलब और कुछ याद आवत हो बोले? हाँ, और हम चाहिला कि घर परिवार में सुधराए के लिए और सुधरे के लिए कि अपन धर्म समाज के बिल्कुल ना छोड़ा। आज हमिन कर चाला झंडा गोटे झारखंड में लहरत है, उ हवा से उड़ियात भी है। आज पेड़ पौधा के पूजा करिएला, सरना झंडा के पूजा करिएला, हमिन सबकर घर में होना चाहिए चिंतन मंथन। और माँ बाप गार्जियन रहे ना, गार्जियन के मजबूत होना चाहिए एकदम, बिल्कुल होना चाहिए और एकदम आगे बढ़ना चाहिए एकदम। ऐसन होना चाहिए कि गाँव घर में देखे वाला भी देखे कि हाँ, इन समाज धर्म करके आगे बढ़ना आगे बढ़ना है। और हम गाँव घर में समाज धर्म करके ही आगे बढ़ी हम। अच्छा। गाय गरु लोग लक्ष्मी पोइस के आगे बढ़ी हम। हाँ, ये चाहिए लगी। हाँ, हमने और इसने हम चाहिए। हमने कर सरना धर्म माने वाला भी कोनो चीज में कम ना हो। और केकरो हम हिसंगा पोटंगा बोले में भी कम ना हो, पैसा में भी, धन में नहीं, और प्रेम मोहब्बत में भी, माय बाप के सेवा करब, सब अच्छा ही रहना चाहिए। हाँ, अच्छा ही रहना चाहिए। और हम केकरो से हम नहीं चाहिए लड़ाई झगड़ा, और केकरो से हम हिसंगा पोटंगा नहीं चाहिए। हम चाहिए कि सब आगे बढ़े। माय चार गो बेटा जन्मालय। आइज चार गो माय बेटा जन्मालय, चाहे दू गो बेटा जन्मालय। आइज माये दारू पीते और बापे दारू पीते तो बेटा जरूर जाते पिए। और आइज ओकर माय बाप दारू हाड़ी नहीं पियत हथी तो बेटा नहीं पीते। तो हम अंत में हमारे समाज के बेहतरीन सामाजिक अगुवा जो हैं, उनसे भी चाहेंगे कि इनके विचार से आपको कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है। जय धर्मेश। जय धर्म। जय धर्म। मेरा नाम है बिरसा उराँव। मेरा गाँव सुरसा, जिला रांची का रहने वाला हूँ। तो अभी जो हमारे बहनें बताई, बहुत खुशी की बात है। आज हमारे पूर्वज लोग जाने अनजाने में नशाखोरी का व्यवहार किया, इसका परिणाम जोर से बोलिए, जोर से। बच्चा लोग ऊपर प्रभाव पड़ रहा है। तो आज हमको अपना व्यवसाय तरीका को बदलना पड़ेगा और खान पान को बदलना पड़ेगा। खेती बाड़ी में ही हम आश्रित रह के ज़्यादा दूर विकास नहीं कर पाएंगे, इसलिए समय के हिसाब से हमको सभी बिजनेस में चलने की ज़रूरत है। जैसे कि अभी बहन बोल रही थी, मेरा सुनीता बहन। एक गाय, सुनीता बहन बोल रही थी, मेरे एक गाय से शुरुआत किए, अभी सात आठ गाय है जो दूध देता है और कुछ नहीं भी देता है, लेकिन उनको एक संपत्ति का भरोसा है कि मेरे पास इतना रुपया का संपत्ति बन चुका है और उसके साथ बकरी है, उसके बाद उसका पति कुछ बिजनेस करता है और उनके साथ खेती बाड़ी है, तो इनके चारों तरफ से पैसा आने का स्रोत बन गया है, जिससे अपना परिवार को एक व्यवस्थित तरीका से लालन पालन कर सकता है। तो ये बहन लोग के लिए आप क्या शब्द निकालना चाहेंगे? इतना बेहतरीन और इतना सुंदर, हमको तो अभी तक इस टाइप का बहुत सारे हम लोग का सरना बहन लोग हैं, लेकिन जिस तरह से इनका जो बिजनेस और जिस प्रकार के परिवार को ये लोग व्यवस्थित और समाज के लिए एक उदाहरण पेश कर, कमाल का है। इसमें क्या आप इनको प्रशंसा देना चाहेंगे? बहनें जैसे अपना जो यहाँ पर हम लोग को परिचय दिया, समाज को बचाने का काम कर रही है, अपना घर का जो स्थिति परिस्थिति को बता रही है, बहुत सुनकर खुशी हो रही कि इनका जो काम करने का तरीका है, आज सरना धर्म में जुड़ने के बाद ये सरना माँ को मानते हुए अपना परिवार को एक नशाखोरी दूर रख के अपना परिवार को व्यवस्थित करने का काम कर रही है। तो मैं यही कहूँगा सभी बहनें से और भाइयों से और माताओं से और हमारा बाप लोग से कि नशाखोरी जब तक नहीं छोड़ेंगे, हम विकास को और अच्छाई को नहीं जा पाएंगे। ये बहन लोग के लिए क्या प्रशंसा वाला शब्द निकाल सकते हैं? प्रशंसा इनको तो कितनों बोलने से कम है, क्योंकि हमारे समाज में गिने चुने लोग इस तरह का विचार देते हैं और कर रहे हैं। एक ये अपना पुरुष प्रधान से भी बढ़ के काम कर रही है, तो इसको हम तो अपने तरफ से बहुत बहुत लाख शुक्रिया देते हैं। मैं जय धर्मेश करता हूँ। इसी तरह और भी बहनें आए, अपना प्रशंसा लेके जाए समाज के आगे में। और मैं अपने तरफ से बहनों को और हम सारे को बोलना चाहेंगे, हम लोग जो भी काम कर रहे हैं, हल्का होके करें। किसी के प्रति ईर्ष्या करेंगे, किसी प्रति द्वेष करेंगे, किसी के प्रति हम नफरत भाव करेंगे, तो अपना ही नुकसान है। इसीलिए प्रेम और प्रेम और प्रेम, हल्का होके जीवन व्यतीत करना है, हल्का होके रहना है। और कोई अगर इस प्रकार से आपके और हमारा काम है समझाना और कहना काम है, वो लोग नहीं सुधरता है, नहीं दारू छोड़ता है, तो उसमें परेशान होने की आवश्यकता नहीं है, क्योंकि हम लोग बहुत आसान और सहज राह चलना हमारा काम है। अपना खुद का हम जब चाहे जो चाहे वो कर सकते हैं, लेकिन दूसरों को ज़बरदस्ती हम नहीं करा सकते हैं। तो हम चाहेंगे कि ये जो अभी हमारे साथ में बुढ़ी माँ है और इन्हीं को हमारे ये जो सरना बहन है, बहुत बेहतरीन प्रकार से सेवा करती है। और ये बुढ़ी माँ ये भी बहुत खुश है और बता रहे थे कि अभी तक देखिए ये शराब वगैरह नहीं पीती है। हमारे समाज में देखिए हम लोग छिपाने का प्रयास करते हैं, हम लोग जो सही है रियलिटी उसको दिखाना है और दिखा दिखा के हम लोग सफल हो सकते हैं। क्या सही बोल रहे हैं ना? तो ये आज हम छिपाने से, हमरा छिपते जाता है, वो छिपाने से एकदम ब्लास्ट हो जाता है। आज हम अच्छा बुरा को दिखाएंगे, हमारे समझ में आएगा कि बुराई क्या है, अच्छाई क्या है, तो लोग चुनेंगे उसमें जाने के लिए। अच्छा। चलो। जिस तरह बहनें जो बोल रही है, आज नशाखोरी कम करने का सबसे बड़ी हाथ है हमारे माताएं, हमारे बहनें, हमारा बेटियों से। अब वो खुद ही घर में ना बनाए, नशाखोरी का जो भी वस्तु, तो शायद पति कहाँ कहाँ ढूंढ के पिएगा। तो माताएं बहनें से मैं आग्रह है, निवेदन है, प्रार्थना करता हूँ कि अपना घर को व्यवस्थित करने के लिए उनका भी बहुत बड़ा एक भूमिका होता है, एक हाथ होता है। वो खुद ही ना चाहे कि हम नहीं बनाएं। चलिए, इस बात पर मैं आपसे पूछना चाहेंगे कि जो माता लोग को आज घर घर में कहीं कहीं शराब वगैरह बना रही है, तो आप इसमें क्या बोलना चाहते हैं? खासकर घर के जो माता बहन लोग आज बना रही है। घर के जो माता बहन नशा पानी जो बना रहे हैं, वो लोग से हम अनुरोध करते हैं कि नशा पानी ना बनाएं। नशा पानी देखते